धर्मेंद्र चौकीदार मुंशी बाड़े वो जी ऊ का कहले जी छोटा बाबू के भेज के हमरा लइकन के उठवा ले गइले। उहे ए बेरा मर्डर करले बारे दू लइका के हमनी के ए बेरा लइका मर गइल। थाना में जिन बाड़े अतना थाना सुनता हमनी के ना बड़ा बाबू सुनता नहीं केहू नहीं के सुनता। हई लइका कमाए वाला बा इनकर हालत देखी हमनी के जहाँ तहाँ से चांदा काट के ए बेरा इनका लोग करिया क्रम लागल है सब कोई दिल सब पहुँच लो। नमस्कार हुआ सभी देखा तनी जियो भोजपुरिया। अभी हम अपना गोपालगंज जिला के बरौली विधानसभा क्षेत्र के बतरदे गांव में बानी। एजिनिया जौन बा एक गरीब असहाय जौन बा परिवार बा और यहाँ के जौन कमाए वाला जौन साधन रहा और जिहाँ के वजह से यहाँ के घर परिवार चलत रहा वहाँ के अभी यहाँ लोग खो दिले बानी। गैर नियम बरौली थाना पर तो सीओ साहब बड़ा बाबू कहनी लो जे कागज देखनी तो कहनी जे जाए अपन घर बनाओ तो तारा लोग के हाँ तो हम नहीं तो अपन सोमवार के दिन हम अपन घर के नींव कटवा के लोग जोड़वावे तले धर्मेंद्र ना हरी धर्मेंद्र चौकीदार मुंशी बाड़े वो जी ऊ का कहले जी छोटा बाबू के भेज के हमरा लइकन के उठवा ले गइले। तो थाना पर हम गई तो कहले काहे उठा के ले हो केकरा से पूछ के ले लो तो धर्मेंद्र कहलन तो कहनी जा लोगन घरे जा लोगन तो बाकी जोरियल गन मत शनिचर के दिन जोरे के स्टार्ट करिए लोगन हमारे लगे आके फैन दूसरा शनिचर के बड़ा बाबू कहनी तो हम वही घर वही तो हमारे कपड़ा फूटल बाबे भतीजवा के तो उन खाए बैठल रहे तले राम बेलास रोड से मार रहा तो हमारे जौन घर भर के लड़का फैका रहे सन और कपार फूट गई हम लेके भेज चल बरौली एथी में सरकारी में। अब सरकारी में रहे सन तले जगन्नाथ कहता रहे जे रे नगदे उ लोग चल गई बालू जाके दू जना बालू धो के पीट दसन तो आइलू तले हमारे भतीजा इकलल विनोद तले 3 जना मिल के रामचंद्र जन्नी आ राम बेलास कैलाश उमा शंकर हृदय जन्नी आ लड़की कुली रही सन तो हमारा छोटी छोटी भतीजी सन के लगली सन पीटे तले हम निकलनी होने से तो देखता नहीं जे लाठी बिंदु के देह पर गिरता तले गांव के लोग आइल तले भाग गइले सन। अभी जौन बा यहाँ के अपन परिवार के जौन कमाए वाला सदस्य बा वहाँ के खो चुकल बानी। वहाँ के पत्नी से बात हुई जी का कहे के चाहते हैं? और मेंदर हमरा पुलिस के बोलवा के अथी करैलन सब केस दाब देता रहे केस भेजवा देले उठवा के उहे पिटवावता रहे जगन्नाथ एथी के सब एथी कैले बाड़े। हम कहतनी उ लोग के एकदम सजाए करे के जिंदगी भके एक गांव के और भी सदस्य बा वहाँ लोग से बात हो जी का कहे के चाहते हैं? हम कहतनी कि हमनी के केतनो आवेदन लगावतन सन जन्नी हमनी के बरौली थाना सुनत नहीं खे ना बड़ा बाबू सुनतानी आ ना ओ जी के अथी है क्या बोले मुंशी सुनता रहे। हमनी के आवेदन लगावतनी हमनी के आवेदन के कोनो वैल्यू नहीं रखले जोड़े आमदी बानी सन हमनी के केहू पूछनिहार नहीं खे 4 गो 5 गो लड़की के मालिक के मार के मुंगा दे घर में ढूंढ के कमा के खियावत और रोड से मार के ऐसा मार मरगन उनकर पेशाब रुक गए पेड़ू पर मरगन सन पेट में मरगन सन आ मार के उंगरा के मुंगा दो सन हमनी को घाव लागल बा बेटा का कपार फूटल बा 3 दिन यहाँ दौड़ माने जहाँ जाते हैं तहाँ के डॉक्टर रेफर कर देला सिया गरीब आमदी अब हमके पाटना भेजा छापरा भेजा तो हम कहाँ से पैसा लिए घरे लिए मर गए एथी में। अब बताएं कि हमनी के क्या काम चली हमनी के पुराना में मरल बड़ा जे ओमे हमनी के कईयो गो आवेदन डालतन थाना में जगन्नाथ के दामाद धर्मेंद्र बाड़ेन कसन को आवेदन के हमनी के कुछ बुझत नहीं खन उ बहुत उहे हमनी के मार पीट करवावत रहे उहे हमनी के सजाए करावत रहे आ उहे ए बेरा मर्डर करले बाड़े दू लइका के हमनी के ए बेरा लइका मर गइल। थाना में जिन बाड़ेन अतना थाना सुनता हमनी के ना बड़ा बाबू सुनता नहीं केहू नहीं के सुनता उ नहीं केहू सुनते नहीं के कोनो ऐसा प्रशासन हमके में आवता आवेदन डालता नहीं सुनता प्रशासन सुनते नहीं तो बताएं कि हमनी के कौन बुद्धि बा गरीब आदमी हमनी के केता जी सन आ घर में ढुका हमनी के मारत आलू ए बेरा के घरे खाना खाए के एथी नहीं खे केहू नहीं के पूछनिहार कफन के उंगरा दाम रहला त पहुँच देहले बा तो कफन उंगरा के दियाइल बा खाए के घर से पूछ ली घर से आइला सीधा बारी दाल चाउर जेकरा जौन जुड़ल तौन दियाइल बा तो घरे करम लागता। बताएं कि के त काम चली उनकर दामाद बा
उमें मुंशी चौकीदार अमरेंद्र। अब उ हमनी के कोनो ऐसा काम नहीं लगा देत। उ अपना दामाद के जगन्नाथ माजी चढ़ा के हमनी के बहुत मार करता रहे। अब मुआ दले कहत लांग सन कि मोडर करे 4 गो बड़े सन। एक करमचंद्रा ना हो, एगो अथी रमबेलासवा ना हो, कैलाशवा ना हो, हृदयवा ना हो, उमा शंकरवा ना हो। ई बड़ी तौर बा सा ओकनी मेहरारू मरले बड़ी सा। हई लड़का कमाए वाला बा, हिंकर हालत देखी हमनी के जहाँ तहाँ से चांदा काट के ए बार इनका लोग का करिया क्रम लागल है। सब कोई दिल सब पहुँच लो इनका लोग कारी से झुटावल गई है। अब जौन बात हो एगो शीशो रहा वो बेचे खातिर ए बार तैयारी भर रहा सर। एकनी के खाए के ठीक नहीं है सर। वो गाछ छेवत रहन, पासे रहन, गाछे छेवत रहन, अपन बाल बच्चा के खियावत रहन।